एक बूंद दो बूंद हावे बोलना, ऐसे मुंह में डाल दिस बिचारी लइका मन के। जय जोहार संगवारी हो, तो कैसन हो आप मन? हाँ, आशा करत हो कि आप मन एकदम स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं अभी जात हूँ कैंप में। पिछले बार टाइम हमन गे रहेन 12वीं में, तो अभी हमन बहुत सारा झन मन जात हन। मैं वहाँ जाके आप मन ला मिलात हो सब झन से। अउ अभी गाड़ी में बैठे हूँ मैं, हाँ, ईसु के साथ है, तो ईसु गाड़ी चलात है। तो मैं हाँ वहाँ जाके सब झन ला दिखात हूँ। और हमन तो उस टाइम शिवपुरी गए रहे। तो संगवारी हो, मैं यहाँ आ चुके हूँ और यहाँ बहुत ज़्यादा हल्ला होत हे, ओकर कारण मैं ब्लॉग नहीं बना पात रहे हूँ। तो का बोलथे, हाँ, बहुत झन मन तैयार होत हे, तो ये नोनी अभी तैयार हो गए हे और बहुत झन हे, और ये नोनी भी तैयार हो गए हे। तो अभी डांस होही, तो मैं आप मन ला डांस के समय दिखात हूँ। एकदम हल्ला होत हे, बाद में बतात हूँ का का होत हे हमर यहाँ। और मैं कैंप वाले जगह आ गए हूँ और साक्षी भी तैयार करत हे। साक्षी, अरे दी। तो अब सीधा डांस वगैरह होही, तो वहाँ पास दिखाऊँ मैं। तो अभी इकर मन के डांस जस्ट होने वाला है, तो मैं अभी उती जाहूँ, फिर मैं आप मन ला डांस दिखाऊँ कि कौन कैसे डांस करत हे। और बहुत सारा गाना है। ए, कितना ठो गाना है रे? पता नहीं, बहुत है लेकिन। बहुत है लेकिन, मतलब, कितना ठो है पता नहीं है मोला। मैं जस्ट अभी आ हूँ। तो अभी कितना गाना है रे? अभी बहुत सारा है। मतलब कितना ठो? 30-35 ठन है। 30-35 ठन है, तो मैं 30-35 ठन ला नहीं दिखा पाहूँ, लेकिन एक दो ठन ला, और ये सुनिधि हरे मोर छोटे बहिनी, एकर ला दिखाहूँ, और ये अध्यक्ष हरे एनएसएस के। तो ये ना, हाँ, एनएसएस के अध्यक्ष हरे, और उस टाइम भी हमर मन साथ आ रहिस हे, ए तब 11वीं में रहिस हे, अभी 12वीं में आ रहे हो दीदी? हाँ, और मोनिका भी आ रहिस हे, ये मोनिका हरे। तो बहुत ज़्यादा मस्ती कर रहे हैं और इस टाइम भी मज़ा आथे, लेकिन मैं तो अभी आ हूँ, अभी फिर मज़ा करे के बचे है, तो करबो मज़ा, तो आप मन बने रहो। तो संगवारी हो, मैं अभी जात हो जहाँ पास डांस होथे और यहाँ पास अंधेरा है, ओकर कारण काला काला दिखत हे, तो वहाँ पास जाके दिखाऊँ मैं अच्छा से। आदमी पहचान में नहीं आ रहा है। तो ये हमारे स्कूल के भैया मन हरे। ये। ગુજરાતીમાં બોલે કાકા. દીકરીઓ વાળાનો જમાનો આવ્યો, દીકરાના બાપ થઈ ગયા વાંકા. तो गाइस, तो ना अभी ना हमर रूम में हन और रूम में हन काबर कि हमन अभी सोने वाला हन और सब झन मन सो गे, लइका पिचका मन ह एदे, कोई दिखत नहीं है काकरो मुड़ी कान ह। ए अभी जागत हे, साक्षी सोई नहीं है और एमन सब जूनियर हरे। और हो गए, सब झन सो गए, तो महू सोवत हों। अभी थोड़ा बकर चिकिर चलही मोर तो। हेलो, गुड मॉर्निंग। तो हमन उठ गए हन, हम सुते हन का? और ये साक्षी ना, बता ना, क्या स्टैंड को, स्टीन को ना पकड़ ली है, पकड़ ली है। और काकर मुंह में डाल, मत कर ब्रो, माँ कसम, इतना इतना बकेंगे, इतना बकेंगे साक्षी, मत कर साक्षी, मत कर। वो ना, बता, बता, रुक ना, दिखा ना, दिखा ना, 2 मिनट वीडियो। तो ना साक्षी ना, का बोलथे, एक दू बूंद, दो बूंद हावे, वो ना ऐसे मुंह में डाल दिस बिचारी लइका मन के। सुन, सुन, ये क्या? नहीं बे। देखो, के डाल इसका मुंह को दिया। कोचे के डाल, कोचे के में, कोचे कुछ नहीं बोलेगी। मत ना, मत ना। लाली। माँ कसम, वो सोई की सोई छे, उठीच नहीं है बहन। उसको पता ही नहीं चल रहा है कि इधर उसके मुंह में वो डाल दिया करके। बे, साक्षी की कितनी कमी नहीं है बे। बे, देखो कैसे सोई है वो, कैसे सोई है। तो ये मोर मॉर्निंग के लुक हरे। ये साक्षी के लुक हरे। अउ हमर रात भर नहीं सोए, रात भर बात करत रहे साक्षी में। बहुत दिन बाद मिले हन ना, त एकदम बात करत रहे। अउ अभी हमन एकर बैठे हन, अउ एकरा चाय बनत हे, चाय नहीं दिखत हे, चाय बनत हे, तान हमन पीबो, तान हमन घर जाबो। भूमि, तेरा चेहरा कैसे हो गया एकदम मरी खुरी टाइप? और तू बड़ा हीरोइन दिख रही है। तोरे हम तो ऐसी लाजवाब लगते हैं। नहीं रे, अब भैया रात भर जगाई है मेरे को साक्षी, तो कहाँ से? मैं बोली, मैं सो रही हूँ रे, मैं सो रही हूँ। नहीं रे, नहीं रे, अभी जग, जग, जग। अब कहानी मत बताओ जरा अपना। रुक ना, रुक ना। और बता देना, साक्षी का ना आज ना पेपर है। अबे मैं क्या लिखूंगी रे? किसका, किसका पेपर है? बॉटनी का? दो ठो पेपर है, बॉटनी और जूलॉजी। हाँ, ये पता नहीं भैया क्या लिखेगी। जय माता दी लिख के आ जाना, पास हो जाएगी। पास तो हो जाऊंगी बे, टेंशन मत ले। हाँ, तो ये कैंप हरे, जहाँ पास सब झन लइका मन रुके हे, और ये किचन साइड हरे, ये वाला किचन साइड हरे। और ये बरस कर सुबह सुबह निकले था। हेलो, हाय गाइस, हेलो। तो इस साइड सब लगे हुए हैं काम धाम में, और यहाँ पास मस्त गार्डन वगैरह बने हैं, मैं अभी दिखात हूँ। और यहाँ पास हट तो नोनी, यहाँ पास welcome लिखा है मस्त से, तो welcome लिखा है मोर स्वागत में। और यहाँ पूरा जितना भी बहन मन है, ओकर मन के रूम हरे, यही वाले हा, ये वाले रूम हा। तो चलो, ए दे बाल बनाथे सुबह सुबह ले परेतिन हा। ए, हेलो करो रे, हेलो। व्लॉग में आ रहे हो, व्लॉग में आ रहे हो। हाँ। हाय, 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 हाय। हाय, हाय, हाय। तो इही लइका मन हरे, 7 दिन ले रहिस हे, अब एमन घर जही आज। अरे, मैं रही के चले गए हूँ ना जी। अभी मैं घूमे ला हूँ वाइल्ड कार्ड एंट्री लेके। बढ़िया। और ये हमर किचन हरे, हमर नहीं भैया, इकर मन के किचन हरे। और यहाँ पास मोर सखा मन बैठे हे, साक्षी बंजारे अउ दिव्यांश टूरा। ए दे निन्नी, तोर भाई बैठे हे। दिखा बेटा, शकल दिखा। हाँ, मम्मी पापा देखही व्लॉग ला। और यहाँ पास अभी जस्ट हमन चाय बना हन, तो चाय खाली हो गए, I mean खत्म हो गए। व्लॉगर दीदी के व्लॉगिंग चलत हे अभी। हाँ, व्लॉगर दीदी का। और ये चल रहा है, ये चाय है अपना। और bye bye, do like, comment, subscribe, bye. और साक्षी फॉलो करूँ मैं। इंस्टा में फॉलो कर दूँ। नहीं, नहीं करना है, ठीक है? ठीक है, बाय।